ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्यपाल रमेन डेका ह आज प्रदेश के जम्मो शासकीय विश्वविद्यालय के कुलपति मन ल शैक्षणिक कैलेंडर के कड़ाई ले पालन करे के निर्देश दिन। विश्वविद्यालय के कामकाज के करिन समीक्षा। आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय के रायपुर स्थित निवास म जनदर्शन कार्यक्रम राखे गिस अउ कबीरधाम जिला म जेल म बंद विचाराधीन कैदी के मौत के बाद प्रशासन ह जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक विकास कुमार ल निलंबित कर दे हे। अब समाचार विस्तार ले। राज्यपाल रमेन डेका ह आज प्रदेश के जम्मो शासकीय विश्वविद्यालय मन के कुलपति मन के बइठका लेके ओखर कामकाज के समीक्षा करिन। बइठका म राज्यपाल ह जम्मो कुलपति मन ल शैक्षणिक कैलेंडर के कड़ाई ले पालन करे के निर्देश दिन। ओमन किहिन कि विद्यार्थी मन के समस्या सुन के ओला दूर करे के प्रयास करे जाए। राज्यपाल ह नवा शिक्षा नीति के क्रियान्वयन के जानकारी लिन। ओमन आने-आने विश्वविद्यालय म खाली पद मन ऊपर जल्दी नियुक्ति करे के निर्देश घलो दिन। बइठका म राज्यपाल ह आयुष विश्वविद्यालय म टीबी अउ कैंसर जइसे बीमारी मन के रोकथाम बर अनुसंधान करे ऊपर जोर दिन। उहें, कृषि विश्वविद्यालय ल निर्देश दिन के जादा उत्पादन देवइया धान के किसम राज्य म लावंय अउ कृषि विकास केंद्र के जरिया कैंप लगा के किसान मन ल बतावंय कि ओमन कोन-कोन किसम के फसल लगा सकत हें। विश्व बांस दिवस म काली केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ह बेमेतरा म तियार विश्व के सबले ऊंचा बांस टावर के ऑनलाइन लोकार्पण करिन। ए कार्यक्रम म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह वर्चुअल रूप ले शामिल होइन। ए मौका म श्री गडकरी ह बांस ले बने ए टावर के तारीफ करत किहिन कि ए वजन म हल्का हे अउ एखर जीवन काल कम से कम 25 बछर के हे। Watch tower, telecom tower, transmission tower अउ रेडियो टावर के रूप म एला बउरे जा सकत हे। श्री गडकरी ह किहिन कि ए छत्तीसगढ़ सरकार यदि बांस के उपयोग के बारे म कोनो नीति बनाथे अउ ओला प्रोत्साहित करथे, त उहां के आदिवासी मन के जीवन बदल जाही। छत्तीसगढ़ के हैंडलूम, हैंडीक्राफ्ट अउ मेटल क्राफ्ट म नवा डिजाइन बनही, त ओखर अच्छा बिक्री होही। बता दन कि बेमेतरा जिला के कठिया गांव म एक ठिन निजी उद्योग डहार ले विश्व के सबले ऊंचा बांस टावर के निर्माण करे गे हे। करीबन 11 लाख रुपया के लागत ले बने पेरिस के एफिल टावर जइसे डिजाइन वाला ए टावर के ऊंचाई 140 फीट अउ वजन 7400 किलोग्राम हरय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के रायपुर स्थित निवास म आज जनदर्शन कार्यक्रम राखे गिस। ए दौरान कुछ युवा मन मुख्यमंत्री ले पीएससी समेत शासकीय भर्ती म आयु सीमा बढ़ाए के मांग करिन, जेमा मुख्यमंत्री ह युवा मन ल बताइन कि राज्य सरकार ह कैबिनेट बैठक म पुलिस समेत शासकीय भर्ती मन म निर्धारित आयु सीमा म 5 साल के छूट दे के निर्णय लीन हे। ओमन बताइन कि अभ्यर्थी मन ल 31 दिसंबर 2028 तक आयु सीमा म 5 साल के छूट के फायदा मिलही। उहें, दक्षिण कोरिया म 25 ले 30 अगस्त तक आयोजित एशियन कप बीच वुडबॉल चैंपियनशिप म हिस्सा लेके लहुटे महासमुंद के चैन कुमारी निषाद अउ रायपुर के रंजीता खलको ह मुख्यमंत्री ल जनदर्शन कार्यक्रम के दौरान भेंट करिन। ए खिलाड़ी मन मुख्यमंत्री ल बताइन कि ओमन ए प्रतियोगिता म कांस्य पदक जीते हें। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि देश म एके संग चुनाव करई म उच्च स्तरीय समिति के सिफारिश मन ल केंद्रीय मंत्रिमंडल कोति ले स्वीकार करई ह भारतीय लोकतंत्र ल अउ जीवंत अउ सहभागी बनाए के दिशा म महत्वपूर्ण कदम हरय। श्री मोदी ह ए प्रयास के अगुवई करे अउ संबंधित पक्ष के संग परामर्श करे बर पूर्व राष्ट्रपति रामनाथ कोविंद के सराहना करिन। झारखंड के चतरा जिला के प्रभारी अउ केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह भारतीय जनता पार्टी के 25 सितंबर के निकलइया परिवर्तन यात्रा के तियारी ल लेके आज कोर कमेटी के बइठका लीन। ए परिवर्तन यात्रा म सांसद मनोज तिवारी अउ रवि किशन शामिल होके कार्यकर्ता मन के उत्साह बढ़ाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। सूचना अउ प्रसारण मंत्रालय क्षेत्रीय कार्यालय मन संग मिलके 2 ले 31 अक्टूबर के बीच विशेष स्वच्छता अभियान 4.0 चलाही। ए अभियान के तहत कार्यालय परिसर के स्वच्छता, मामला निराकरण, बेहतर स्थानीय प्रबंधन अउ संचार के आने-आने माध्यम ले जागरूकता फैलाए ऊपर धियान केंद्रित करे जाही। सूचना अउ प्रसारण सचिव संजय जाजू ह जम्मो मीडिया इकाई प्रमुख मन संग विशेष अभियान 4.0 के प्रगति के समीक्षा करिन। एती, स्वच्छता ही सेवा अभियान के तहत छत्तीसगढ़ के कोंडागांव जिला म आज हस्ताक्षर अभियान चलाए गिस। कलेक्टर कुणाल दुदावत ह बतइन के स्वच्छता ही सेवा अभियान के तहत लोगन मन ल जागरूक करे बर आने-आने गतिविधि के आयोजन करे जाही। ए गतिविधि म जन भागीदारी बढ़ाए बर सरलग प्रयास करे जात हे। ए अभियान म विद्यार्थी, एनसीसी, एनएसएस अउ स्काउट गाइड के कैडेट समेत स्वयंसेवी संगठन घलो हिस्सा लेवत हें। ओमन जिला के नागरिक मन ले जादा ले जादा संख्या म स्वच्छता अभियान म अपन सहभागिता दे के अपील करिन। उहें, सक्ती जिला म घलो स्वच्छता ही सेवा अभियान के तहत जनपद पंचायत मन म श्रमदान अउ स्वच्छता के दूसर कार्यक्रम मन के आयोजन करे जात हे। जनपद पंचायत सक्ती म आज मुख्य कार्यपालन अधिकारी के अगुवई म श्रमदान अउ सफाई कार्यक्रम के आयोजन करे गिस। कबीरधाम जिला म जेल म बंद विचाराधीन कैदी के मउत के बाद प्रशासन ह जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक विकास कुमार ल निलंबित कर दे हे। बता दन के काली संदिग्ध परिस्थिति म अस्पताल ले जाए के बेरा विचाराधीन कैदी प्रशांत साहू के मउत होगे रिहिस। एखर बाद परिजन मन पुलिस ऊपर शक करत प्रताड़ना के आरोप लगाए रिहिन। बताए जात हे कि मुख्यमंत्री के निर्देश के बाद अतिरिक्त पुलिस अधीक्षक ल हटाए के कार्रवाई करे गे हे। इही बीच, गृहमंत्री विजय शर्मा ह मृतक के परिवार वाला मन ल 10 लाख रुपया मुआवजा दे के घोषणा करिन हे। कोरबा जिला म रिश्वत मांगे के आरोप म कलेक्टर अजीत वसंत ह भैंसमा के पटवारी बिमल सिंह ल निलंबित कर दे हे। आरोप हे कि पटवारी ह फौती नामांतरण बर एक ग्रामीण ले 80,000 रुपया के रिश्वत मांगे रिहिस, जेखर शिकायत पीड़ित ह जिला प्रशासन ले करे रिहिस। एखर बाद सरकारी काम म उदासीनता अउ लापरवाही बरते ऊपर पटवारी ल पहिली कारण बताओ नोटिस जारी करे गे रिहिस। उहें, इही जिला के दिपका थाना म पदस्थ एक झिन पुलिस उपनिरीक्षक परमेश्वर राठौर अउ प्रधान आरक्षक योगेश रात्रे ल पुलिस अधीक्षक ह निलंबित कर दे हे। आरोप हे कि एक ठिन प्रकरण ल रफा दफा करे के बदला एएसआई ह एक मनखे ले करीबन 2,40,000 रुपया मांगे रिहिस, जेखर शिकायत म मामला के जांच दर्री के नगर पुलिस अधीक्षक ले कराए गिस। शिकायत सही पाए जाए म पुलिस सेवा आचरण नियम के प्रतिकूल काम करे के मामला म एएसआई अउ प्रधान आरक्षक ल निलंबित करे गिस। एती, सक्ती जिला के पुलिस अधीक्षक अंकिता शर्मा ह मालखरौदा थाना म पदस्थ प्रधान आरक्षक अश्विनी जायसवाल ल अवैध गतिविधि म लिप्त पाए जाए म निलंबित कर दे हे। भारतीय जनता पार्टी सदस्यता अभियान के जरिया अलग-अलग क्षेत्र म अपन पहिचान बना चुके प्रतिभावान लोगन मन के जानकारी सकेलही। भाजपा प्रदेश सदस्यता अभियान के संयोजक अनुराग सिंह देव ह बताइन कि ए अभियान के तहत एक ठिन अलग प्रतिभा पंजीकृत पत्र भरवाए जाही, जेखर माध्यम ले सदस्यता पवइया लोगन मन के रुझान के जानकारी ले जाही। चुने गे सदस्य मन ल पार्टी अलग-अलग मंच म जगह देके ओकर प्रतिभा ल अउ निखारे के काम करही। उहें, पूर्व केंद्रीय मंत्री कौशल किशोर 21 सितंबर के अनुसूचित जाति समाज के सदस्य अउ प्रबुद्ध नागरिक मन ले प्रदेश भाजपा कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म भेंट करहीं। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्यपाल रमेन डेका ह आज प्रदेश के जम्मो शासकीय विश्वविद्यालय के कुलपति मन ल शैक्षणिक कैलेंडर के कड़ाई ले पालन करे के निर्देश दिन। विश्वविद्यालय के कामकाज के करिन समीक्षा। आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय के रईपुर स्थित निवास म जनदर्शन कार्यक्रम राखे गिस अउ कबीरधाम जिला म जेल म बंद विचाराधीन कैदी के मउत के बाद प्रशासन ह जिला के अतिरिक्त पुलिस अधीक्षक विकास कुमार ल निलंबित कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।